भोजपुरी के सुपरस्टार खेसारी लाल यादव के गाना होके चाहे फिल्म, उनकर फैन लोग काफ़ी इंतज़ार करेला उनकरा गाना और फिल्म के। लेकिन कुछ समय से उनकर गाना ना आवत रहल। अपने लगन जानते ही होखेम कि उ एगो बड़का प्रॉब्लम में फंस गए रहन। उनकरा साथ ऐसे ही हमेशा होत रहेला। प्रॉब्लम में रहते हुए भी अपना फैन के खुश करेला खेसारी लाल यादव हमेशा आगे रहेलन, उ कभी पीछे ना रहेलन। खेसारी लाल के अभी एगो गाना आइल बा जौन काफ़ी पसंद कइल जाता। पक्षी लोग उनकर कहत रहे कि खेसारी लाल यादव अब बर्बाद हो गइलन, उनकर अब गाना ना आई। एक तरह से कह सकतानी कि खेसारी लाल यादव उन लोगों के मुंह पर चमाटा मरले बाड़न गाना के रिलीज करके। ई गाना सोशल मीडिया पर वायरल हो रहल बा, जौना के अभी तक 2.3 मिलियन देख चुकल गइल बा। ई गाना के लिरिक्स लिखले बाड़न अखिलेश कश्यप, दीपक मतलबी और एकर म्यूजिक देले बाड़न गोलू गुलजर। ई गाना के गैले वालों खेसारी लाल यादव और शिल्पी राज, जाना के कंपोजर बारन आदर्श। भोजपुरी इंडस्ट्री के ट्रेंडिंग स्टार यही से इनकर फैन लोग कहेला, काहे कि इनकर गाना आवते ही ट्रेंड में चल गई और काफ़ी लोग पसंद करता। ई गाना के बात करी अगर डिजिटल मैनेज्ड के तो ई बाटे ग्लोबल म्यूजिक जंक्शन बाटे जौन प्राइवेट लिमिटेड हुए और एकरा के ई सॉन्ग ह बिहार में हुई। ई काफ़ी पसंद कल जाता, जेमें खेसारी लाल यादव श्वेता महरा के साथ काफ़ी रोमांस करता रहा। जौना के में गाना में एगो बाइक बा जौना पर बैठ के ई गाना गावता लोग और डांस करता लोग। जेमें ई खेसारी लाल यादव साउथ के स्टार जैसे देखता रहन, जेमें उ लुंगी पहनले बड़न उजला कलर के और गमछा पहनले बड़न और काफ़ी ई गाना में बढ़िया से डांस करता रहन। खेसारी लाल यादव के डांस के बारे में अपने लोगन जानते ही होंगे कि वहाँ के डांस कितना बढ़िया करीने। तो ये वीडियो अपने लगन के कैसा लागल, अगर अच्छा लागल तो लाइक करी, शेयर करी और अपना दोस्त लोग के भी बताई ई गाना सुनी और खेसारी लाल भैया के सपोर्ट करी।